बच्चा मन बर स्पेशल नाश्ता रे संगवारी हो, ये हरे कप केक, जोला मैं बनाहूँ बहुत ही आसान तरीका से। तो चलो स्टार्ट करथन बनाए के। तो यहाँ पास ले हों संगवारी हो मैं हा सूजी, अउ ये हरे दही, अउ ये हरे मैदा, थोड़ा से मैदा हरे। तो आधा आधा कटोरी ले हों संगवारी हो सबो ला, तो सबो ला एक साथ मिला लेथन। पहले शुरू डाले हों मैं हा यहाँ पास सूजी ला, ओखर बाद डालहूँ दही ला, अउ दही अउ सूजी ला अच्छा से फेंट लेना है संगवारी हो हमन ला, अच्छा से बढ़िया से फेंट लेके, अउ ओखर बाद डालना है मैदा। बढ़िया से अच्छा से मैदा डाल देना है संगवारी हो, ओला भी फेंट लेना है। ओखर बाद डालहूँ मैं हा शक्कर, जितना क्वांटिटी में मैं हा सूजी ले रहे हूँ, ओतके क्वांटिटी में मैं हा यहाँ पास शक्कर डालना है। तो शक्कर ला आप मन देख के डालो संगवारी हो। और ये हरे तिली। तो बैटर देख सकथो संगवारी हो, बहुत ही गाढ़ा हो गया। तो यहाँ पास आप मन हा दूध डाल सकथो। तो थोड़ा सा मैं यहाँ दूध डाल के यहाँ पर रेस्ट करे बर रख देथों संगवारी हो 10 से 15 मिनट तक। फिर 10 से 15 मिनट बाद मैं यहाँ पर चेक करके दिखाथों संगवारी हो, 10 से 15 मिनट हो गए यहाँ पास। और देख सकथो कितना गाढ़ा गाढ़ा बन के हमर ये रेडी हो गए। तेला अभी मैं मिक्सी में पीसहूँ संगवारी हो। और मिक्सी में पीसे के रीज़न ये रहिथे ताकि एमा सूजी डला है ना, तो सूजी के कारण से फट जाथे। तो आप मन हला जरूर से एक बार मिक्सी में चला लेना बढ़िया से। तो यहाँ पर मैं मिक्सी में पीस लेथों संगवारी हो बढ़िया से एकदम मस्त फाइन। तो यहाँ पास मैं पीस ले हव एला बढ़िया से, देख सकथो बहुत ही फाइन पेस्ट बन के रेडी होय। तो चलो यहाँ पास मैं हम निकाल लेथों गंजी में। तो देख सकथो यहाँ पास मैं गंजी में निकाल दे हूँ संगवारी हो, तेमा कुछ सामान डालना है। तो यहाँ पास एक बार पहले फेंट लेथन। तब एमा जाही संगवारी हो हमर बेकिंग पाउडर। जी हाँ संगवारी हो, जो वाला हम केक में यूज़ करथन वही वाला डालना है। बेकिंग सोडा नहीं डालना है संगवारी हो, खाली बेकिंग पाउडर ही डालना है यहाँ पास। तो यहाँ पास मैं डाले हूँ बेकिंग पाउडर, देख सकथो आधा चम्मच के करीबन बेकिंग पाउडर हरे। और बेकिंग पाउडर ला एक्टिवेट करे बर यहाँ पास मैं डालत हूँ थोड़ा से दूध, ये देख सकथो, ताकि एक्टिवेट हो जाए। तो यहाँ पास मैं अच्छा से एला मिला लेता हूँ फिर से। बढ़िया से सब चीज़ अच्छा से मिल के संगवारी हो। तो यहाँ पास डाल देता हूँ मैं कोको पाउडर, तो बिल्कुल ऑप्शनल है संगवारी हो, अगर आप मन इसने बनाना चाहते हो तो इसने भी बना सकते हो। यहाँ पास मैं 2-3 चम्मच यहाँ पास मैं कोको पाउडर डालत हूँ। तो देख सकते हो संगवारी हो, ओला भी बढ़िया से मिला लेना है। और यहाँ पास मैं एक ठो पैन रख दे हूँ, और यहाँ पास मैं कटोरी में बनाहूँ संगवारी हो, तो एला मैं तेल में ग्रेट कर दे हूँ अच्छा से। तब बैटर ला डाल देथन जल्दी जल्दी। देख सकते हो मैं चारों तरफ अच्छा से बैटर ला डाल देता हूँ संगवारी हो। यहाँ पास सबो म अच्छा से कम कम डालना है संगवारी हो, और काबर कि अच्छा से वो फूल जाही, ताकि है ना हमन ला कटोरी ला पूरा नहीं भरना है, आधा आधा भरना है। बढ़िया से सबो तरफ चारों ला अच्छा से हमन ह एमा डाल देथन अच्छा से। तो चलो संगवारी हो, मैं चारों ला अच्छा से डाल दे हूँ, आधा आधा कटोरी है। तो यहाँ पास उबलत हे पानी, वो मैं रख देथों यहाँ पास। देख सकथो यहाँ पास मैं अच्छा से रख देथों। तो आप मन ह इस तरीके से रख सकथो संगवारी हो, या फिर आप मन ह जो नमक आथे नमक में भी कर सकथो। मैं पानी में उबालत हूँ संगवारी हो, आप मन नमक में भी एला उबाल सकथो। अब ढकना लगा देना है अच्छा से, 10 से 15 मिनट तक एक बार चेक कर लेना है संगवारी हो। हमर ये अच्छा से पक गए हे, थोड़ा बहुत बचे हे संगवारी हो। तो यहाँ पास मैं डाल देथों तिली, बस ये डेकोरेशन के लिए हरे, आप मन एमा कुछ भी चॉकलेट वगैरह डाल सकथो। मैं यहाँ पास तिली डालत हूँ, नॉर्मल से तिली। तो तिली ह अच्छा से चिपक जाही वहाँ पर। फिर मैं 10 मिनट तक एला अच्छा से अउ पकाहूँ संगवारी हो, फिर ये बन के रेडी हो जाही हमर कप केक, बिल्कुल कटोरी स्टाइल में। बहुत ही अच्छा लगथे संगवारी हो, टेस्ट आथे, बहुत गजब के स्वाद आथे। तो आप मन भी इस तरीके से बना के अपन बच्चा मन ला टिफिन दे सकथो संगवारी हो, बच्चा मन खुश हो जाही, बहुत ही सुंदर केक बन के रेडी होही। तो यहाँ पास मैं 10 मिनट हो गए संगवारी हो, मैं चेक कर लेता हूँ। तो यहाँ पास आप मन देख सकथो पूरा क्रैक्स आ गए, यानी कि अच्छा से बन गए हे। तो यहाँ पास आप मन चेक कर सकथो संगवारी हो। तो यहाँ पास मैं ले हूँ चम्मच, जेखर से मैं चेक करके दिखात हूँ आप मन ला। तो मोर केक तो परफेक्ट बन के रेडी हो गए संगवारी हो, देख सकथो बिल्कुल भी लम्स नहीं आहे। तो बन के रेडी हो गई संगवारी हो। तो चलो अभी प्लेट में निकाल लेथन एला, ठंडा होन देना है संगवारी हो 10 से 15 मिनट तक। ओखर बाद एला अच्छा से निकाल देना है। तो 10-15 मिनट हो गए, अब मैं अच्छा से निकाल देता हूँ। देख सकथो यहाँ पास मैं कोई क्रैक्स नहीं लगाऊँ संगवारी हो, अपने अपन ये कटोरी से बाहर निकल गए। देख सकथो कितना बढ़िया बन के रेडी होए, बहुत ही सॉफ्ट स्पंजी और बच्चा मन ला बहुत ही पसंद आने वाला ये केक हरे संगवारी हो। मैं गारंटी देवत हूँ बच्चा मन ला बहुत पसंद आही और बार बार आप मन ला बनाए के रिक्वेस्ट करही। देख सकथो कितना बढ़िया से बन के हमर ये कप्स केक बन के रेडी हो गए, बहुत ही सॉफ्ट बन के रेडी होए। देख सकथो यहाँ पास आप मन भी ये देखो कितना बढ़िया से बन के रेडी होए। तो चलो संगवारी हो, आप मन भी इस तरीके से बनाओ, अपन बच्चा मन ला खुश करो। बहुत ही सिंपल तरीका से आप मन ला मैं बताऊँ संगवारी हो केक बनाए के तरीका, तो आप मन भी इस तरीके से बनाओ बच्चा मन के टिफिन के लिए। तो फिर मैं विदा लेवत हूँ। अगर मोर वीडियो आप मन ला पसंद आथे तो लाइक करना, सब्सक्राइब करना। जय जोहार, जय छत्तीसगढ़।